वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। हर किस्म जी हमदी सना अल्लाह मालिकुल अल्लाम जुल जलाल वल इकराम वहदहु ला शरीक लहु दिला। दुरूद सलाम हुजन प्यारे पैगंबर साकी कौसर इमामुल अंबिया खातमुल अंबिया खतीबुल अंबिया मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जनते मुख्तसर हमद सलात का बाद अवाजा मुहजा कुल कायनात जा महबूब मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला उनके एड़ो मकाम अता फरमायो ऐं अल्लाह के पंहिंजे पैगंबर जूं अदाऊं एतिरियूं वणियूं ऐं पसंदि आयूं त अल्लाह पंहिंजे नबी जी अदा जो तज़किरो क़ुरान में फरमायो आहे। जेकॾहिं अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज तहज्जुद जे क़ियाम में बीठा आहिनि, अल्लाह फरमाए तो अल्लज़ी यराका हीन तक़ूम, जॾहिं पाण सजदे ॾियण वारनि में शामिल थिया आहिनि, अल्लाह फरमाए तो वतक़ल्लुबका फ़िस्साजिदीन। अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे अल्लाह जी तरफ़ां तहज्जुद जो हुकुम मिलियो। अल्लाह फरमायो वमिनल लैलि फ़तहज्जद बिही नाफ़िलतन लक। जेकॾहिं नबी जे लिबास जो तज़किरो आहे त अल्लाह फरमायो वसियाबक फ़तहिर। जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे चेहरे मुबारक जो तज़किरो आहे, अल्लाह फरमायो कद नरा तक़ल्लुब वजहिका फ़िस्समा। जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ुबान अथर जो तज़किरो आहे, अल्लाह फरमायो ला तुहर्रिक बिही लिसानका लितअजल बिही। जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे अखियुनि जो तज़किरो आहे, अल्लाह फरमायो ला तमुद्दन ऐनैका इला मा मत्तअना बिही। जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे सीने जो तज़किरो आहे, अल्लाह फरमायो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलम नशरह लक सदरक। जेकॾहिं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दिल जो बयान आहे त अल्लाह फरमायो लिनुसब्बित बिही फुआदक। जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे अहले बैत जो तज़किरो आहे, अल्लाह फरमायो इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुम अर्रिज्स अहलल बैत। जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे राज्यनि ऐं शहर जो तज़किरो आहे, रिहाइश जा बयान आहिनि त अल्लाह फरमायो ला उक़सिमु बिहाज़ल बलद व अंत हिल्लुम बिहाज़ल बलद। जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे शहर यस्रिब मदीना जो तज़किरो आहे, अल्लाह फरमायो या अहल यस्रिब ला मुक़ाम लकुम। जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम बदर में तो बदर जो तज़किरो कुरान में। जेकॾहिं हुदैबिया में इन्ना फ़तहना लक फ़तहन मुबीना, हुदैबिया जो तज़किरो कुरान में। जेकॾहिं हुनैन में तो हुनैन जो तज़किरो कुरान में। जेकॾहिं मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां सहाबा मुखातिब थियनि था या पाण उन्हनि सां मुखातिब थियनि था
ला तजअलु दुआ रसूल इन्हें जो तस्करो व कुरान में जेकॾहिं नबी जी सहाबा सां कचहरी आहे उन्हें जे अदब जा तस्करा ला तरफउ अस्वातकुम फौका सौतिन नबी उन्हें जो तस्करो व कुरान में जेकॾहिं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह मकाम महमूद जी मंजिल लींदो असा अन यबअसका रब्बुका मकाम महमूदा उन मकाम महमूद जो तस्करो व कुरान में जेकॾहिं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हौज़े कौसर जी मंजिल मिलनी है तो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्ना अअतैना कल कौसर उन्हें हौज़े कौसर जो तस्करो भी कुरान में जेकॾहिं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वण जे हेठां वेठा आहिनि इज़ युबाइऊनका तहत शजरा तो ने वण जो तस्करो व कुरान में अल्लाह जा नबी मैदान जिहाद में आहिनि दुश्मन सां जिहाद कंदे पंहिंजे हथ में मिट्टी खणनि था खणी दुश्मन ने उछलाइनि था वमा रमैता इज़ रमैता वलाकिन अल्लाह रमा तो उन्हें जो तस्करो भी कुरान में जेकॾहिं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चादर खणनि था पंहिंजे जिस्म में अथर ते पाइनि था तो या अय्युहल मुज़म्मिल या अय्युहल मुद्दस्सिर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी चादर जो तस्करो भी कुरान में मुसलमान और कुरान में इमामुल अंबिया जा इहे सब तस्करा तवां के मुखे जिते खोड़ सारा सबक सिखारिन था उते हिकड़ो वडो सबक इहो सिखारिन था ए ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण वारो ए नबी अलैहि सलातो वसलाम जा उम्मतियो ए प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते जान निसारी जी गाल करण वारो याद रखजो मोहम्मद जी का अदा विसारण जे काबिल को होंदी है सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन पैगंबर जो को अंदाज उनकी का सीरत उन जो खिलण हुजे या मुस्कुराहण हुजे उन जा लुड़क हुजन या रोअण हुजे उनकी सुलह हुजे या उन जो इख्तिलाफ हुजे उनन जी खुशी हुजे या उनन जी गमी हुजे उनन जो घर हुजे या उनन जो सफर हुजे उनन जी महफिल हुजे या उनन जी तन्हाई हुजे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी का गाल मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमान से मोहब्बत मुसलमानों छो न हुजे छालाई त कायनात में मोने महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेड़ो को इंसान आयो ही कोने जेको एदो हमदर्द हुजे जेको एदो हददोखी हुजे जेके इंसानियत जे दिल जा दर्द दिल में एदा महसूस थींदा हुजन जेके एहसास ऐं हमदर्दी जी गहराई रब्बुल आलमीन अता फरमाई हुजे गोलियो शायद अज कंहिंजे लाइ रोंदे रोंदे ज़ारो के तार रोंदे गोड़ा ऐं लुड़क वहाईंदे तहज्जुद जे औकात में रात जे लम्हात में रब्बुल आलमीन का दुआऊं घुरंदे या रब्बे उम्मती अल्लाह मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती अल्लाह मुझे उम्मती की पारत थे अल्लाह मुझे उम्मत ते अज़ाब नाज़िल न कजा अल्लाह मुझे उम्मत जी पकड़ न कजा अल्लाह मुझे उम्मत के तबाही बर्बाद न कजा अल्लाह फरमाए तो या जिब्रील इज़हब इला मुहम्मद वसल्हु मा युबकी ए जिब्रील मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वजो आप उनन का पूछो अज केड़ी शे तमा के रुवायो उम्मतियो छा कया अल्लाह पांजो नबी तो पांजले एतरो रोनो आ पान केड़ा बेकदर आया एक दीन में पांजे पैगंबर जी केतरी नाफरमानी करियो था एक दीन में नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो केतरी मुखालिफतों करियो था असा के खबर आ असा जी निगाह असा ने नबी दे खिलाफ आ छाले सवाल थींदी आ असा के खबर आ असा जी ज़बान असा दे पैगंबर जे खिलाफ गलाए पई छाले सवाल थींदी आ असा के खबर आ असा जी दिल
असांजे नबी जे खिलाफ सोचे पई, इहा छाले सोचींदी आ। मुसलमानो मोटी अचो, रब्बुल आलमीन जे दरदा मोटी अचो। के सोचण वारे एक दफो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने खिलाफ सोचो हो, उनजी सोच पैगंबर जे खिलाफ हुई, उनजा ख्याल नबी अलैहिस्सलातु वस्सलाम के खिलाफ हुआ। रब्बुल आलमीन फरमाए तो सउरहिकुहु सऊदा इन्नहु फक्कर व कद्दर फकुतिल कैफ कद्दर सुम्मा कुतिल कैफ कद्दर। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो जेको नबी जे खिलाफ गलाइंदो आ, जेको असांजे पैगंबर जे खिलाफ गलाइंदो आ, जेको असांजे नबी जी मुखालिफत जा लफ्ज ऐं कौल गलाइंदो आ, याद रखे उन्हें के जहन्नम में दाखिल कंदासीं। सउरहिकुहु सऊदा, वो जहन्नम जा जेके जबल हुंदा, उन जहन्नम जे जबल जे मथां उन्हनि खे चढ़ाईंदासीं। इन्हें के सख्त सज़ाऊं मिलंदियूं। सबब इहो आहे, इन्हें सोचो हुयो इन्नहु फक्कर व कद्दर। इन हिक सोच सोची, इन अंदाजा लगाया जेके इमामुल अंबिया जे खिलाफ हुया। रब्बुल आलमीन फरमाए तो इन्हें के कत्ल कयो वने, इन्हें मोहम्मद जे खिलाफ छो सोचो आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। वो तो काफिर हुयो, उन्हें तो कलमो कौन पढ़ियो, उन्हें ला इलाहा इल्लल्लाह कौन पढ़ियो। जेको ला इलाहा इल्लल्लाह न पढ़े मोहम्मद जो मुखालिफ थी वने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह उन्हें जे बारे में ये फरमायो आ, उन्हें के कत्ल कयो वने, हुन केडो बुरो सोचो। सुम्मा कुतिल कैफ कद्दर, उन्हें के वरी कत्ल कयो वने, हुन केडो बुरो सोचो। अजो को मुसलमान मुखालिफत में गला, मुसलमान ने ॿुधाई कोन है, उन्हें जड़ा मोहसिन इंसानियत दुनिया में केर थी कोन सघंदा। अचो उन्हनि जा तस्करा पढ़ूं था, ॿुधूं था। सही मुस्लिम जा अल्फाज हैं, पाण मैदान जिहाद का फारिग थिया आहिनि, पाण सहाबा किराम सां मुखातिब थिया। मुंहिंजा सहाबियो ॾिसो, हल तफ़क़ीदून मिन अहद, छा को अहिड़ो मुंहिंजो सहाबी आहे जेको अव्हां खे नज़र कोन थो अचे ऐं शहीद थी वियो हुजे। सहाबा किराम फरमाइनि था, अल्लाह जा नबी फलाणो भी शहीदा, फलाणो भी शहीदा, फलाणो भी शहीदा। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था, वरी ॾिसो छा अञा को ॿियो शहीद आहे। सहाबा किराम वरी तस्किरा कनि था, अल्लाह जे पैगंबर टे दफ़ो पुछो, ॿुधायो को ॿियो शहीद आहे। सहाबा खे यादि बि कोन आयो, लेकिन इमामुल अंबिया फरमायो, मुंहिंजा सहाबियो वलाकिन अफ़क़िदु जुलैबिबा, तव्हां त नालो कोन वरतो आहे उनजो, पर मूं मोहम्मद खे याद आ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मूंखे जुलैबीब नज़र कोन थो अचे, रज़ी अल्लाह ताला लगे तो वो शहीद थियो आ। वञो जुलैबीब खे ॻोल्हियो। सहाबी आया, तलाश कयूं, अतराफ में नज़र पई, जुलैबीब जो शहीद जिस्म नज़र आयो। अतराफ में ॾिठो, 7 काफरनि जा लाश नज़र आया। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम के सहाबा सॾ करे पहुता। अल्लाह जा नबी इन शहीद जिस्म ने मथा आया, चयूं 7 काफिरनि खे जुलैबीब रज़ी अल्लाह अन्हु क़त्ल करे चुका। उन्हें खां पोइ आखिर में पाण बि शहीद थी विया। शहीद जिस्म हूंदो, रत सां भरियल जिस्म हूंदो, हिन गुरबत जी ज़िंदगी सां गुज़रियल ज़िंदगी जे तन ते पातल भला कहिड़ो लिबास हूंदो। इहो लिबास बि शहादत जे रत सां भरियल हूंदो। इमामुल अंबिया पंहिंजा हथड़ा अॻिते वधाइनि था, हालांकि शहीद ॿिया बि हुआ, शहीद खोड़ सारा ॾिठा हा मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पर ही कहिड़ो खुश नसीब शहीद आ जंहिंखे केर रिश्तो ॾियण जे लाइ तैयार कोन हो। ही गुरबत जो मारियल सहाबी आ जेको कंहिंखे यादि बि कोन आयो हो, जंहिंसां केर ताल्लुक जोड़ण जे लाइ तैयार बि कोन हो। ओ सहाबी आ, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजा हथ अॻिते वधाइनि था, उन शहीद जिस्म खे पंहिंजे मुबारक हथड़नि ते खणनि था ऐं खणण खां बाद हिकिड़ो ऐलान कनि था, ए मुंहिंजा सहाबियो यादि रखिजो, जुलैबीब मिन्नी व अना मिन जुलैबीब। जुलैबीब जो ताल्लुक मोहम्मद सां आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं मुंहिंजो ताल्लुक जुलैबीब सां आहे रज़ी अल्लाह ताला। मुसलमानो,
इन्हें दे खिलाफ केर गलाए तो जिरन के गरीबन सां एतरी मोहब्बत हुई वह मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके मसाकीन के एतरो याद रखंदा हा जेके गरीबन के एतरो याद रखंदा हा जेके परेशान हाल मानुन के एतरो याद रखंदा हा वह मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सोचो सही उन्हनि जी जिंदगी की गुजरी आऊं अवां के दावत दिया तो अल्लाह दी रजा खातिर एक दफो जरूर पढ़जो नबी अलैहिस्सलातु सलाम की सीरत है उन सीरत जे किताब के जेकर एक दफो तवा पढ़ी वरतो मुके अर्श जे रब जी जात जो कसबा इंशाअल्लाह जेकर दिल में नफरत होंदी न मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत में तब्दील थी एक दफो पढ़ो सही एक दफो अचो सही एक दफो मुतालियो त करियो उन प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जिंदगी की गुजरी आ उनन जो अदाऊं छा हुयो उनन जी सीरत केड़ी हुई इंसानियत से केतरी गहरी मोहब्बत हुई इंसानियत जो केतरो ख्याल रखंदा हा आम इंसान त आम इंसान है सहाबा किराम फरमाइन था अन्नमरातन कानत फी अक्लिहा शे एक औरत हुंदी हुई बुढ़ड़ी झूर औरत असा के लगदो ने दे अकुल में मफतूरा अल्लाह जे नबी के सदे थी इमाम लंबिया पांजा सब कम छदे उन औरत जी गाल के बुदन था जालिमो हिन पैगंबर दे खिलाफ था गलायो त नऊज़ बिल्लाह हिन इंसानियत कौन सिखारिया नादालो हिन नबी दी मुखालिफत में था गलायो त हिन पैगंबर इंसानियत सा हमदर्दी कौन सिखारिया दुनिया जा सब इंसान गड करियो हिन जेड़ो को उस्ताद थे दिखारियो दुनिया जो सब निगाहों गड करियो माज़ागल बसर व मा तगा मोने महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेड़ी निगाह ते दिखारियो दुनिया जा सब बोल कोल अल्फाज अदीब दानश्वर फिलोसोफर स्कॉलर जमा करियो ला तुहर्रिक बिही लिसानक ले ताजलबे केंदो गालान महबूब मोहम्मद जेड़ो ते दिखारियो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया जो महफिलों दानश्वरन जो महफिलों अदीबन जो महफिलों ते दिखारियो ओए सब जमा करियो बे पास वजन मोजा महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक तरफ बिलाल बोले सलमान बोले सुहैब बोले अबू हुरैरा बोले महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेडी का महफिल ते दिखारियो का जिंदगी ते दिखारियो जेडी जिंदगी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दी जिंदगी जेडी उडे मुसलमान ही मैदान दावत था बस तकरार मुनाजरा फतवा सब बाजी अल्लाह लेकिन सब का पेरा चो खुलूस दिल सा गहरी नजर सा मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जिंदगी जो एक दफो मुतालियो करियो तो सही हिन जेड़ा मुअल्लिम इंसानियत कदा थी भी कोन सगंदा मुआविया बिन हकम असलमी रज़ी अल्लाहु अन्हु फरमाइन था मो नमाज पढ़ी नमाज दौरान नमाज मो एक गाल सिखी हुई मुखे ख्याल आयो त छा नमाज में भी ये चई सके तो मुखे निचाई मुझे अल्हम्दुलिल्लाह मुखे खबर कान हुई त नमाज में वडे आवाज से चेबो आया न चेबो आ सहाबा किराम नाराज था कावड़ जे नजर सा मुदा निहारन लगा लेकिन आऊं त चई चुको हुयस वरी मुखा भी गलती थी वई मुझे हुआ सुखला उम्मया लिमा तंजुरून इलैया चंता मुखे खबर कोन हुई नमाज में गलाइबो आया न गलाइबो आ वरी भी गलती थी वई नमाज छदे आ उनन सा गलाया पियो तहां के छा थियो आ मोडा छालाई दिसो पिया बिल आखिर सहाबा किराम त खामोश थी गया वो नमाज मुकम्मल गई अल्लाह दे पैगंबर मुके सजो के सजो वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन और रहमतुल लिल आलमीन मुके सजो सहाबी चे तो मो अल्लाह दे नबी सा समझा जुमला तबदा कलिमात तबदा नसीहत तबजो लेकिन पान फरमाइन था वल्लाहि मा ज़रबनी वला कहरनी वला सबनी जानता मुके अर्श जे रब जो कसबा मोने पैगंबर मुके मारियो कोन हो मुके घटवद कोन गलाए हो के सख्त जुमला अल्फाज है कोल कोन गलाया अते फरमान था मा राइतु मिसलहु मुअल्लिमन कत्तो फरमान था मो पानी सबूरी जिंदगी में मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेड़ो उस्ताद दिठो कोने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
मुसलमानों ओ पैगंबर ओ मुअल्लिम इंसानियत ओ इंसानियत जो हमदर्द पैगंबर मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हें दे खिलाफ के सोचो आ तो सोचो किया उन्हें दी मुखालिफत जो ख्याल लायो आ तो यो ख्याल आयो किया मुसलमानों जेडी जिंदगी दी कैफियत या हुई सही बुखारी पढ़ो आऊं अवा के दावत जा हवालो पेश करिया सही बुखारी खणो वधीक शायद तवा चौथा असा व टाइम कोने सही बुखारी जो किताब रिकाब खोलियो बाब के फकाना आयशा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व अस्हाबे इन्हें बाब के खोलियो सिर्फ इन्हें बाब में मौजूद हदीसों एक नजर सा पढ़ी वठो अवाडी दिल अवाडी ज़मीर गवाही दींदो तेन कायनात में मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इंसान ना आयो ना थी सके अबू हुरैरा रज़ी अल्लाह ने फरमाया था रस्ते ते पहला भूख जी शिद्दत था ओने जी शिद्दत था गुजरण वाला गुजरन पिया दिसण वाला दिसन पिया दिसंदे दिसंदे वजन पिया मोनी कैफियत है भूख ऐं उन जी शिद्दत में मारियल एक रस्ते ते पियो हा दिसण वाला डिठो गुजरण वाला गुजरी हलिया विया पर उनन में गुजरण वारन में आया मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुको सवाल कोन गयो मुके लफ्ज कोन गलाया मुका इल्तिजा कोन गई मुका दरखास्त कोन गई के लफ्ज मुनी ज़बान ते आया ही कोन होया अल्लाह जा नबी मुके दिसी समझी गया छो अबू हुरैरा वो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सा गद्दी हलो अल्लाहु अकबर इमामुल अंबियात के जरूरतमंद जे चेहरे के भी दिसन था उन्हें के भी सुनाने वठन था त ही जरूरतमंद को जालिम किए चवंदो आ ते इमामुल अंबिया इंसानियत कोन सिखारिया को नादान किए चवंदो आ ते नबी अलैहिस्सलातु वस्सलाम मोहसिन इंसानियत कोन होया इन जेड़ो को हमदर्द न की आयो आ ना की सके तो इन जेड़ो को एहसास वारो ना आयो आ ना ची सके तो ओए मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के परेशान हाल के दिसन त खिदमत जे ला तैयार थी वेरन पर पहली कैफियत छा हुई हान अचो ई अल्फाज बुधो सही बुखारी जो सागो हवालो आ अम्मा आयशा फरमाइन थियो मा अकला आलु मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फी यौमिन इल्ला व इहदाहु बा खबर नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने खानदान पैगंबर दे अहले बैत नबी अलैहिस्सलातु वस्सलाम दी आल जेने अज़मत जा तज़किरा इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुम अर्रिज्स अहलल बैत अल्लाह दे कुरान के आहे उनन दी मानी जो तज़किरो आ खादे जो तज़किरो आ अजो को असाने पाड़े में को गुरबत जो मारियल आड़ियो उन्हें दे खाद खुराक जा तज़किरा हाल अहवाल उन्हें का पुछी दिसो बे पासे इन हदीस ते गौर कंदा हलो अम्मा फरमाइन थियो इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने घर में अहले बैत जेकदा हिकड़े दी जो खादो खादो भी होयो इल्ला व एदाहुमा तमरुन हिकड़े टाइम ते मानी मिलंदी हुई बे टाइम ते असा खजूर ते गुजारो कंदास मुसलमानों इयो आ घराणो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो घराणो को छा ख्याल आ को हिन दे खिलाफ गलाइंदो आ त की गलाइंदो आ तज़किरा त बुधो सीरत त बुधो जिंदगी त बुधी वेठो अम्मा आयशा रज़ियल्लाहु अन्हा फरमाइन थियो राइना सलासत अहला सही बुखारी जो सागियो हवालो आ फरमाइन थियो टे चंद्र पहरी तारीख को न्यासी दिसी वठंदासी लेकिन नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने घर में बाह कोन बरंदी हुई सही बुखारी जो सागियो हवालो आ साद रज़ियल्लाहु अन्हु फरमाइन था असानी जिंदगी दी कैफियत ई गुजरी के टाइम ते खजूर बासा के कान मिली हुई के वक्त में खजूर बासा के कान मिली हुई को असा छा कयो हो असा वणन जा पन खाई जिंदगी गुजारी हुई उए वा जान निसार सहाबा पाजो जानियो कुर्बान करण वाला सहाबा मुसलमानों एक तरफ जान कुर्बान करण जी गाल थी पन खाई मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से वफादारी जी गाल थी बे तरफ सब जिंदगी नो सहूलत मौजूद हुयो पर नबी जो उम्मती बेने
बेमाजिया जिंदगी जो सब सहूलतों मुयसर है पर नबी जो उम्मती कुरान कौन पढ़ंदो आ जिंदगी जो सब नेमतों अल्लाह ने के अता कयो हैं पर हे अनाब अल्लाह जे दीन का परे आ मुसलमान और सहाबा किराम जी जिंदगी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जिंदगी के पढ़ो तो सही इंसानियत जी गाल करियो था हमदर्दी जी गाल करियो था उन्हनि जो पंहिंजो घर की हो पांजी जिंदगी की हुई अचो जिंदगी जो एकड़ो सवाल आ अल्लाह जे पैगंबर भला मीरास केतरी छडी हुई अल्लाह जे नबी दुनिया में हलिया विया भला मीरास केतरी छडे विया अम्मा आयशा रज़ियल्लाहु अन्हा फरमाइन थियो मा तरक रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दीनारन वला दिरहमन वला शातन वला बईरन मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फानी दुनिया में रुखसत थिया मीरास ते नजर पई तरके ते नजर पई अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक दिरहम भी कोन छड्यो हो एक दीनार भी कोन छड्यो हो एक बकरी भी कोन छड़ी हुई एक उठ भी कोन छड़े हो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मीरास में काब शेकान हुई अल्लाह जा नबी जहान फानी मा जा हलिया गया उहे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसलमानों अचो उन्हनि जी जिंदगी के पढ़ो उन्हनि जी सीरत के पढ़ो उन्हनि जी हयात के पढ़ो उन्हनि जी हयात जिंदगी के पढ़ंदे पढ़ंदे बस जिंदगी गुजारियो आए नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी जिंदगी मुताबिक जिंदगी गुजार जी कोशिश करियो के उमर जेड़ा सहाबी हुआ रज़ी अल्लाह अन्हु आऊं तो समझा तो शायद असां जी ईमानी गैरत भी घट थी वई आ वे जज्बात वो मरी चुका है गुस्ताख गुस्ताखी की जुर्रत कंदो छो उन्हें के जुर्रत थींदी छो मतलब यो असां एडा कमजोर है असां जो ईमान एतरो कमजोर है असां जा ज़मीर शायद मुर्दा थी चुका है के जज्बा उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु जेड़ा जज्बा होया के खत लिखण वाले नबी दे मुखालिफ के खत लिखियो उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु के खबर पई चवन लगा अल्लाह जा नबी इजाजत दो आजरिबो नका मोनी तलवार होजे हिन जो कंद धार करे छया हिन अवांजे खिलाफ अवांजे मुखालिफ के खत लिखियो आ तो भला छो लिखियो आ के सवाल करण वाले गुस्ताखाना अंदाज में सवाल करे वरतो इब्ने सय्याद सिर्फ एतरो पूछो तवां त नबी आयो बुधायो आऊं के रहा उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु नाराज थिया फरमाइन था दानी अज़रिबोन का अल्लाह जा नबी इजाजत दो आऊं हिन दे कंद के कटे छड्या इयो जिंदा है तो जिंदा छुआ इयो केर थींदो आ अवानी मुखालिफत में अवां का सवाल करण वारो के एतराज करण वाले खारिजी एतराज किया उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु बुधा पान फौरन चवन था अल्लाह जा नबी इजाजत दो अज़रिबोन का आऊं इने जो कंद धार करे छड्या परावा हुआ गैर त गैर होया गुस्ताखी तो कौन थी हुई मुखालिफत तो कौन थी हुई गाल सिर्फ एतरी हुई अल्लाह जा पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पांडे घर वारन का नाराज थी आया सही मुस्लिम किताब तलाक बाबुन फिल इला नाराज थी हल्या गया उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु के खबर पई आया छे अल्लाह जा नबी जे कदा अवां के नाराज करण वारन में उमर बिन खत्ताब दी न्याणी भी शामिल आ ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुखे इजाजत दियो मोजी न्याणी जे लाए भी मोजी तलवार फैसलो कर दे मुसलमानों सोचो महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत की कभी असां जो माशरो मुसलमानों जो माशरो इस्लामी सल्तनत इस्लामी जमहूरियत पाकिस्तान पाकिस्तान का मतलब क्या ला इलाहा इल्लल्लाह सब जा सब ला इलाहा इल्लल्लाह जी गाल करियूं था मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते यकीन रखण जी गाल करियूं था अवां जो मुल्क अवां जी सिंधा मुसलमानों को सूफी उठे तो चे तो आऊं तां जे नबी सां गॾु न आहियां नबी जे दुश्मन ऐं गुस्ताख सां गॾु आहियां छा ख्याल अल्लाह तो वाज़े करे तो अल्लाह तो वाज़े करे तो महबूब मोहम्मद सां गॾु केरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं महबूब मोहम्मद जो दुश्मन केरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं इन वाक़े ते नज़र पई तो सूफी नबी जे दुश्मन सां गॾु अल्लाह जी हिकमत इते भी नज़र आई सूफी चवंदो आहे मूं जहिड़ो मुत्तकी केर कोन्हे मूं जहिड़ो अस्कार पढ़ण वारो केर कोन्हे मूं जहिड़ो दीनदार केर कोन्हे मूं जहिड़ो कुब्बे ऐं जुब्बे में लिखियल केर कोन्हे सूफी जी दावा त सभ खां वॾी
आहे सूफी जी दावा है मस्जिद भी गलत मस्जिद जो इमाम भी गलत नबी जी सुन्नत नऊज़ुबिल्लाह दाढ़ी भी गलत कुरान पढ़ण हदीस पढ़ण वारा भी गलत सूफी जी दावा ते आहे लेकिन अल्लाह दुनिया के वास्ते करे ॾेखारियो दुनिया वारो ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण वारो तसव्वुफ जी दावा करण वारो इमामुल अंबिया सां गॾु न आहे बल्कि महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दुश्मन सां गॾु सोचो फर्क करियो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम सां गॾु के रहे मुसलमान अॼु सुजाग थियण जी ज़रूरत दीनी हवाले सां इल्मी हवाले सां कुरानी इल्म मुताबिक हदीस से इल्म मुताबिक अल्लाह जे फरमान मुताबिक मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान जे मुताबिक अॼु ज़रूरत ने ॻाल्हि आहे असांजो मुल्क पाकिस्तान ऐं रियासत मदीना जे आईन ऐं कानून मुताबिक हुजे अॼु ज़रूरत ने ॻाल्हि जी आहे असांजी सिंध बाबुल इस्लाम आहे ॻाल्हि करे उहा जेका इस्लाम जी ॻाल्हि हुई मुसलमानों मूंखे हैरत थींदी आहे हिकु सादड़ो ऐं आसान सवाल आहे असांजा ॿाहिरि चवनि था असां मोहम्मद बिन कासिम जा दुश्मन आहियूं छो उन असांजी मिल्की उन्हनि जी दावा उन असांजी मिल्कियत ते कब्ज़ा कया उन असांजी दौलत ते कब्ज़ा कया सिंध वरी ज़रखेज़ हुई उन असांजे माल ऐं दौलत ते कब्ज़ा कया उन करे असां मोहम्मद बिन कासिम जा मुखालिफ़ आहियूं ठीकु आहे तव्हांजी ॻाल्हि वक़्ती तौर मञूं था अवानी ॻाल्हि वक़्ती तौर मञूं था अवां सिंध ते का कंदड़ मोहम्मद बिन कासिम जा दुश्मन आहियो वक़्ती तौर ॻाल्हि तव्हांजी मञूं था लेकिन मूंखे ताजुब थींदो आहे जे निमाज़ी ॻाल्हि कई उन जा दुश्मन जे कुरान जी ॻाल्हि कई उन जा दुश्मन जे हदीस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हि कई उन जा दुश्मन पर ही अंग्रेज जा दुश्मन कोन्हनि छो जे दाढ़ी खोड़ण जी ॻाल्हि कई उन जा दुश्मन कोन्हनि छो उन बि त सिंध ते कब्ज़ो कयो उन बि त पाकिस्तान ते कब्ज़ो कयो उन बि त असांजे मिल्कियत ते कब्ज़ो कयो उहो असांजे अखलाक जो बि दुश्मन आहे असांजे रस्म ऐं रिवाज जो बि दुश्मन आहे असांजे निकाह जे अदाउनि जो बि दुश्मन आहे पर आऊं चवां थो मूंखे अर्श जे रब जो कसम आहे अंग्रेज तव्हांजी गैरत जो बि दुश्मन अंग्रेज तव्हांजी इज़त जो बि दुश्मन आहे अमेरिका हुजे या इसराइल हुजे यूरोप कंट्रीज हुजनि या इस्लाम दुश्मन जेतिरा बि मुमालिक हुजनि यादि रखो हमारी इज़त ऐं गैरत जा बि दुश्मन अवां जेको निकाह करियो था उन जा बि दुश्मन हो त प्लानिंग कनि था मुसलमाननि मां इज़त ऐं गैरत जो ख़ात्मो कीअं कजे निकाह जा ज़ाब्ता कीअं ख़तमु कजे निकाह खे कीअं मुश्किल कजे गुनाह खे कीअं आसान कजे हे ज़ालिम अंग्रेज जे ख़िलाफ़ त कोन ॻाल्हाईंदो आहे मोहम्मद बिन कासिम जे ख़िलाफ़ ॻाल्हाईंदो आहे छा अंदाज़ो थिए थो हिन जो मक़सद सिर्फ़ हिकिड़ो आहे ही इस्लाम जो दुश्मन सिंध जे नाले ते ही इस्लाम जो दुश्मन आहे मुसलमानों अॼु ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त ही रियासत मदीना इस्लामी कानून कुरान जे कानून जी ॻाल्हि कई वञे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी सीरत जी ॻाल्हि कई वञे उन रियासत मदीना में भी हिकिड़ो क़त्ल थियो हुयो सहाबा आया शिकायत पहुती त क़त्ल थी वियो आहे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम मिंबर ते वेठा सवाल पुछियो कातिल केर आहे ॿियो केर न उथियो सहाबा किराम जे मजमे मां हिकिड़ो नावीन उथियो कामला मां यतदलदलु हदीस अल्फाज़ आहिनि उथियो ईअं त सॼे जो सॼो ॾकियो पए नावीन ना ॾिसी कोन थो सघे कंहिंजा कुल्हा ओरांगींदो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे अॻियां पेश थियो आहे अल्लाह जा नबी इन्हनि जो कातिल आऊं आहियां ए मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इमामुल अंबिया सां मोहब्बत कीअं थींदी आहे रियासत मदीना जो कानून कहिड़ो आहे सहाबा किराम जा ईमानी जज्बा कहिड़ा हुया इमामुल अंबिया सां कहिड़ी मोहब्बत हुई अल्लाह जा नबी इन्हनि जो कातिल आऊं आहियां ए मुंहिंजा पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या मुंहिंजी गुलाम औरत हुई ली मिनहा इब्नान इन्हे मां अल्लाह मूंखे ॿ पुट ॾिना व कानत बि रफ़ीका मूंसां उन जी गहरी मोहब्बत ऐं गहरा ताल्लुक हुया ए मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजो पाण में इंतहाई गहरो ताल्लुक हुयो लेकिन अल्लाह जा नबी ऊंदा ही रात में इन्हे औरत तव्हांजे खिलाफ ॻाल्हायो मूंखां बर्दाश्त कोन थियो मूं खंजर खयो इन्हे जे सीने ते रखियो ऐं उन खंजर सां मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन औरत खे क़त्ल करे छॾियो इमाम अंबिया फरमाइनि था अशहदु
इन्ना दमहा हदरुन गवार है जो इदे औरत जो रत रायगा है इन्हें जो को मुआवजो को किसास इन्हें काब दियत कोन वरती वेंदी छालाए ते औरत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी गुस्ताख औरत है मुसलमानों हाण आऊं अवांखे भी कुछ चवण चाहां तो नमाज पढ़ण वारा भाइरो मस्जिद सब ताल्लुक जोड़न वारा भाइरो कुरान ऐं हदीस सब ताल्लुक जोड़न वारा मुझा भाइरो अवानी खिदमत में मुअद्दबाना अर्जा एड़ा थियो एड़ा अखलाक पेश करियो एड़ियों अदाऊं पेश करियो एड़ा रवैया पेश करियो एड़ा ताल्लुकात पेश करियो पाजा जीण जा एड़ा बेहतरीन अंदाज पेश करियो को दिसण वारो जड़ा अवांखे दिसे अवांखे दिसी ई चे जे नबी दा उम्मती एड़ा अखलाक वारा है तिनन जो महबूब मोहम्मद के दे अखलाक वारो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाजा एड़ा अखलाक पेश कर पाजो एड़ो अदाऊं पेश करियो मुसलमानों एड़ो अदाऊं पेश न करियो जो दुनिया के अवा सा नफरत थी हमारे लफ्ज़न सा नफरत थी हमारे रवैये सा नफरत थी वने हमारे मिजाज सा नफरत थी वने चवण वारा नऊज़ुबिल्लाह ई भी चवन था आए नमाज़ी पर हिंदो गलाण भलो कोने आहे नमाज़ी पर हिंदा मामलात भला कोने आहे नमाज़ी पर हिंदो लेन देन कारोबार हिंदी तिजारत बेहतर कोने मुसलमानों शायद के चवण वारे के मौके असां ही था एड़ा थी वेजो एड़ा थी वेजो एड़ा थी वेजो पहरियां त नबी जी के हदीस की मुखालिफत में को अमल थे ही ना पर जेकर थे न अख रोण ते मजबूर थी वने तो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मुखालिफत छो थी आ जेकर मुखालिफत थी भी वने ज़मीर ऐं दिल मुलामत करे ते उम्मती पांडे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मुखालिफत छो कई थी सुनन अबी दाऊद किताब ज़ुहद सुनन इब्न माजाह किताब ज़ुहद जा अल्फाज है सलमान रज़ी अल्लाह अन्हु पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा बुढ़ड़ा कमजोर सहाबी होया मरीज थी विया साद याद दिलाया डिठो रोन पिया पुछो सलमान रोई छाजे लाइ रहिया आहियो जवाब ॾिनो इन करे कोन थो रोवां दुनिया छॾे वेंदुसि पाण त इन जे लाइ रोअंदा आहियूं चऊं इन करे कोन थो रोवां दुनिया ॿारनि खां अलॻि थी वेंदुसि पाण त इन शइ जे लाइ रोअंदा आहियूं सलमान फरमाइनि था रोवां इन करे तो मूं पंहिंजे नबी सां हिकिड़ो मुआहिदो कयो हो मुखालिफत कोन थी आहे पर दिल में ख़्याल ईंदो आहे त शायदि नबी सां कयल मुआहिदे ते आउं पूरो कोन लही सघियो आहियां तॾहिं अॼु सलमान रोई रहियो आहे रज़ी अल्लाह अन्हु मुसलमानों ये हदीस पंहिंजे साम्हूं रखो सलमान रज़ी अल्लाह अन्हु जा ॻोढ़ा ऐं लुड़क यादि करियो पोइ सोचो त पंहिंजी कहिड़ी कैफ़ियत आहे मुंहिंजी गुफ़्तगू जो ख़ुलासो इहो आहे नबी जी अदा अदा अल्लाह के ॾाढी प्यारी आहे निगाहुनि जा तज़किरा ज़ुबान जा तज़किरा सीने जा तज़किरा दिल जा तज़किरा लिबास जा तज़किरा शहर मक्का शहर मदीना जा तज़किरा मैदान जिहाद बद्र ऐं हुनैन जा तज़किरा अल्लाह कुरान में फरमाया याद रखो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जड़ा हमदर्द मुअल्लिम इंसानियत मोहसिन इंसानियत ना दुनिया में आया ना अची सघन था इन्हनि ॻाल्हियुनि बावजूद जेकर को इमामुल अंबिया जो मुखालिफ हुजे जेकर नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी मुखालिफत में अची वने तो उनकी सज़ा वाजिबुल क़त्ल जी सज़ा हुंदी आहे जीअं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे नाबीन सहाबी जो अमल हुयो आखिरी ॻाल्हि अर्ज़ करे वञा त जेकर को गुस्ताखी करे तो ऐं असांखे इल्म थे तो त असां उनखे क़त्ल कोन था करे सघूं उन जो मुकदमो पान के अदालत ते पहुंचाइण खपे अदालत जी मर्ज़ी आहे रियासत जी मर्ज़ी आहे सज़ा ॾे त अल्हम्दुलिल्लाह जेकॾहिं सज़ा नथी ॾे त अदालत मुजरिम आहे असां मुजरिम न घणा माण्हू इन मामले के पंहिंजे हथ में खणनि था तॾहिं तमामु घणा फितना ऐं फसाद थियनि था दुआ घुरां थो अल्लाह ताला अवां जो हिते वेहण मक़बूल ऐं मंज़ूर फरमाए असांजे जिन भाइरनि महिनतूं ऐं काविशूं कयूं आहिनि अल्लाह उहे क़बूल फरमाए अल्लाह अवां खे मूंखे सभिनी मुसलमाननि खे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए आमीन व आख़िर दअवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।